जय जोहार संगवारी मन ला, चैनल में आप मन के स्वागत है। तो संगवारी हो, आप मन पीछे के नजारा देख सकत हो, तो आप मन समझ गए होही, मैं एती आहूँ जंगल तरफ घूमे। तो आप मन ला एती के नजारा दिखाहाँ, काफी अच्छा नजारा है। इतना समय काफी अच्छा दिखथे और कहीं ना कहीं दिन जानवर मन भी दिख जाथे, जो जंगल के ए पार ले ए पार नहके रथे। रोड देख सकत हो, तो रोड के ए पार नहके रथे, पहाड़ ए पार है, तो कभी ना कभी दिख जाथे। तो आप मन ला दिखाहाँ, तो चला आगे ती जाबो और आप मन देखे आओ। ये तो आप मन ला नंदिया भी दिखाहाँ, अभी काफी अच्छा सीन हवय और दिखाहूँ आप मन ला, काफी अच्छा भी लगही आप मन ला। तो बाकी देखो, बस ये जगह इसने हवय। और बाकी एती वो देख सकत हो रोड है और हल्का हल्का जंगल भी है और एती मोर पीछू ती वो पहाड़ हवय। तो आप मन ला ये पहाड़ के जो रास्ता दिखत है ना, ये पूरा तीर में लेके जहाँ, ओकर ओ पार नंदिया भी है, ओला भी दिखाहाँ आप मन ला। तो वीडियो में पूरा लास्ट तक बने रहो आप मन और पूरा देखियो। तो चलो ठीक है, चलते हैं तो आप मन। बहकी सभी जुबां है, हम हैं हजारों में। अब की कमी जरा है, हर चीज खास है। अब है जो है वो समा है, तुम रह सके तो रबा है। अब है जो है वो समा है, तुम रह सके ऐसी जीत अब चाहे जिंदगी, ऐसी जीत अब चाहे जिंदगी है। हाँ तो संगवारी मन, मैं आ गेन अब घर, देख सकत हो घर पीछू ती। तो आप मन सोचत होइए कि अभी तो हमन ला नंदिया दिखाने वाला रहिस हे, तो घर कैसे आ गए? तो संगवारी, मैं जब ओती जात रहेन तो मोर गाड़ी के तेल सिरा गया। मैं चेक नहीं करे रहेन कि जात रहेन तेतना टाइम कि मोर गाड़ी में कितना तेल है कहिके। तो संगवारी हो, तेल सिरा गिस, फिर मैं आपसी आ गेन, अपन दोस्त मन ला फोन लगान, फिर ओमन आइस, फिर मैं आपसी आ गेन, ओती गेन नहीं, फिर टाइम भी होत रहिस हे, काहे कि काफी टाइम पर मैं अगोरेन अपन के दोस्त मन ला, जो तेल लेहे बुलाए रहेन तेमन ला, तो ओकर सेती लेट होत रहिस, तो मैं ह जल्दी आ गेन। संगवारी हो, कभी भी फिर जाके मैं ह ओती के सीन ला दिखाहाँ आप मन ला। तो ठीक है संगवारी, ब्लॉग भी ऐसे ज्यादा लंबा भी बने नहीं है, तो बस इतने रखथन। तो दूसर वीडियो मिलबो संगवारी हो आप मन ला, और जैसे वीडियो अच्छा लगथे तो लाइक, शेयर, सब्सक्राइब, जो भी राय है कमेंट वमेंट में बोल सकत हो संगवारी हो। तो दूसर वीडियो मिलबो। जय जोहार, जय अब छत्तीसगढ़। चाहे जिंदगी ऐसी जीत।